माही मंदिर माही पूजा। बाबू। बाबू। बाबू, के हो गया? बोलो ना एक बार। बाबू। सुना है के? बाबू। भाई, के हो गया बाबू के? बाबू। बाबू, आप बाबू, बोल ना एक बार। बाबू। हाँ, तो क्यों रुक्के मारण लाग? बाबू। बाबू, बोलो ना एक बार। के हो गया? के कर दिया भाभी? तेरा दिमाग खराब हो रहा है? के कर दिया? बाबू। मैंने के कर दिया? क्या हो गया स्याणा? बाबू रे। बाबू, क्यों छोड़ दिया तूने? क्यों भाई, इतने क्यां रोण लाग रहे सो? बुढ़ापा आ रहा था, अर वो भी माँ के गम में पड़ा रहा करदा। जिस दिन तेरा बाप मर जागा ना भाभी, उस दिन तेरा बात तो मत ना बोला, आई समझ में? लागे तेरा बाप मर रहा से। चुप हो जा ने। तो देखी के कहण लाग रही से? तो इसका है लागी है किमे? तेरा घणी लागी, वो तो दिखे हमने कितनी लागी। तो मन्ने के मारा से बुढ़ापा में, जा तो गा, ऐसा ही कुछ। तेरा भी जागा किसे दिन। मेरा जागा? हाँ, क्यों डूब बाबू रे, तू चली जा उरे तै। क्यों चली जा? अशुभता। अशुभता तो तू से, पहले बाबू रे। लागी री बाप ने। देखी ने। स्याणा, बुला ले आदमियां ने। ठीक से, रोए तो किमे ना होए। मैं तो दवाई क्या उम्र के लुगाई के गम में पड़न की हो से? हाँ, भगवान ने मेरे के सोच के करी। दवाई भी टाइम पे दवाया कर दे। सारे काम, इतने दिन का साथ था। मन्ने तो भाई भाभी पहले या सुख कहा करती कि मैं माँ ने खागी। ना। इब तो नू और कहेगी कि बाबू ने खागी। ना लाडो, इसी कोई बात कोनी। तेरा भाई से नी जीण लग रहा, तू क्यों चिंता करे, क्यां ने खाई? हैं? बता, कोई बात कोनी, जो होगी सो होगी। इब आगे भगवान देखा क्यों करे। अर्जू है। ताई राम राम। राम राम बेटा। बेटा, मेरी बात सुनो, मन माड़ा ना करो। देख, जो भगवान ने लिख राखी से ना, वो तो हो के रह से, उसके आगे के किसे की चाल से बेटा, our new ना करे। देखे, बेबे ने भी समझा तू, तू ए सही बड्डा स्याणा इसकी खातर तो। अर रोणा तो किमे ना हो बेटी, किमे आणी जाणी कोनी। रो ना, हिम्मत रखो। के हिम्मत रखा ताई, एक के सहारा था मेरा बाबू। ले मैं किते बाहर भीतर होंदा ना, तो घर का ताला का काम करया करता। बेटा, तेरे बाप बरगा सूधा माणस नहीं था गाम में। सही कहा ताई तू, ये बाप मन्ने बनना पड़ेगा। अर भाभी तो माँ का फर्ज निभाओ है, वा के कसर छोड़ रही क्या है की? बस म्हारे गेल जो भगवान ने करनी थी, वा कर दी। पहली माँ खोस ली, अर इब बाप ठा लिया। ठीक से बेटा, दो घड़ी शालू तै मिल लियो। हाँ, समझाइए ताई, वा भी रोण लाग रही है। भाई, चाहे रो और चाहे ना रो, वो तो सुपने में भी ना आवे। कोनी आवे। खड़े हो ल्यो, आड़े तै। शालू ए। शालू ए। हाँ ताई, आ जा, बैठ जा। हे बेटी, मन्ने तो लखी का बेरा पाट्या, मखा बाळकां ने समझा के आऊं, देख के आऊं। बाळक तो लखी के समझे समझाए, ताई तू के समझाओगी? हाँ, लाग रहे थे कूं कूं करण कोळ का सारा दोनों। दिखावा से, मरया ने, कै दिन बीमार रहा, एक खेत में ले जाया करदा, दूसरी कॉलेज के चक्कर काट्या करदी, कदे पाणी तक कोनी बूझ्या। इब तो इसे फंड खिंडा रह्या से वो राजेश, होठां पर का सूजा से, नाक में सणक सुरड़ सुरड़ करे से, नू नवा टींगरी, इतनी फफंड रे खिंडा राखी से, मैं तो समझाया ही, लोग दिखावा। फफंड रे से, ताई, तने बेरा से, मरी लाश पे तो लड़न में थे दोनों भाण भाई, आई समझ में? न्यू क्यों करे? मैं तो जबकि बोली ना, किस मुंह तै बोलूं, सीधी नू बोली, तेरा बाप मरेगा जब बेरा पाटेगा। क्यों? ए, तन्ने बोली न्यू? मन्ने बोली, बता, रिश्ता की शर्म से तै? बेबे, टींगरी से बड़बोली, इसका इतनी बड़ी जीभ से, इसमें शर्म ना हो, बोल दिया नी। जीभ पे जीभ दिया भगवान ने, इब देखूंगी किस कदम पर बोलेगी। एक बात तो न्याल होगी, वो थूथड़ की तो कटी रहण दे। छुट्या पेंडा ना, सारा दिन थूक थूक के आंगण में वो सिड़ांद मारया करदी तेरे। बड़न जी को करया करदा नी भीतर। हाँ। कदे को ठाया ने, कदे को नुहाया धुआया ने। हाँ, इसे बाप के ये कोड़ा के लागे बैठे से बता। बड़ा कोड़ा के खाण ने दे देगा ने। कोड़ा के लाग की तो इब लोग दिखावा दिखावा से नी, मेरे तेरे वर्गी आऊंगी। और हैं, गली खाना की, जरूरी से। गाम की। और भाई इनका तो घणी कसूती लाग रही से। और छोरी से, चाह पानी सबकी मन्ने करना पड़े से, क्यों? हाँ, तो कोड़ा का सारे बैठा कुकरवा, उड़ तो उठ के काम कोनी करणा पड़ा, सही फंडा पा रहा दोनों भाण भाई। दादी बना राखी से, बढ़िया से भुगता का। ठीक से, एक की तो कटगी रांद, आ टींगरी के करकी पीले हाथ की ते देख के ना कोई शराबी बना काढूं, तू देख ही, ये पीले हाथ करवा दे। कॉलेज करवा दे तो मैं बंद। करे दिया कॉलेज बंद, इतनी बोल लगी ना, घणी मीठी बोली से। और घणी लाग रहे से सारे। और जमाए सर पर का पाणी फिर जा, तो एक कामड़ी ले ले, एक कामड़ी ले ले, अर काम करवा सारा, जै नहीं काम करे, फिर चाप दे पड़ाक देसी, सांस भी नहीं काढण दे, अर ऐसी डरा दिए, राजेश आगे जिक्र नहीं करे। ताई सही कह सै तू, न्यू गाडी जबान हो री इसकी, न्यू ना डटे या। ए बावली, न्यू डटे तो बेटी माँ बाप की होया करे, इसने कदे आपके बाप का कुर्ता कोनी धोया, कदे की आई मैं थी ना धोबण, क्यां धोवै थी? हाँ। नौकर तो मैं थी इस घर की। मन्ने तो तेरी ए चिंता लागी रह सै, अक बेरा ना बहू किस ढाल रहंदी हो, किस ढाल नहीं। अर इस छोरी ने भी बेबे बढ़िया सूट साट दुआ कर, सुथरी ढाल रहा कर, या भी बेचारी मुरझाई मुरझाई हो रही सै। इसे रांडी रोणे रहे घर में, के सूट दिवाऊं? रोटी खाण तक ताऊ बास ना आण देंगे। हाँ, सच्ची कसम, बड़ी पतली घणी सै छोरी, गूंद गांद घाल दे, जाडा सही। इबकै जाडा में घाल देंगे। और मैं तो चालूं सूं बेबे, हैं? ए, ठीक सै ताई, सुण देगी तो फेर करेंगे। ए बेबे, ना, ए निरासन के बगाम सुन के धोरै बैठ्या भी ना जांदा। ठीक सै बेटी, मैं तो चालूं सूं, अर जाके तेरा ध्यान राखिए, अर टींगरी तै माड़ी बच के रहिए, अर खींच के ले। ठीक सै ताई, आंदी जांदी रहा कर। हाँ, देखे, या दो आंगल की जवाक आ री है बेटी, इसका माड़ा ध्यान कर। हाँ ताई। कौन किसे का हो सै, बेचारी है, जमारी सै या तो छोरी, कन्या सै। बात सुण ले खुशी मेरी, आज पाछा ने किसे काम का हाथ कोनी लगाणा, आई समझ में? आपणे पढ़ अर बेड पे बैठी मौज कर, खाणा वो मंगा, ठीक सै? मेरा सै वो तेरा तो सै इस घर में, या क्यूं पाल के करां सांड सी अड़ै? नखरा देख्या, नखरा कोन्या टूटदा इसका तो। बता, हाथ ने से हाथ चढ़ी हांडै, तू चिंता ना करे, अर तने किम्मे भी कहना है, मन्ने बताओगी। ठीक सै बेबे। इसने तो मैं लगाऊंगी ठिकाणा, न्यू ना माने या। या मैं तेरे खातर किमे चा पाणी लियाऊं, तड़के की न्यू ए। ना, ना, चलो, आजा। चल फिर। आजो, आजो, चल। चल। ए चंबो चाली, रुक कड़ै चाली? के हो गया भाभी? ओए के था? यो धंधा कौन फूकेगा, हैं? अक तेरा बाप आओगा करणी ऊपर ते। भाभी, कॉलेज में तो जाणा ही पड़ेगा, इसमें बाप की के बात हुई? क्यों? के लेफ्टिनेंट लागणा सै कॉलेज में जाके? ब्याह का घालूंगी, यो धंधा सीख ले, आई समझ में? बेबे, थम लड़ी जाओ, मन्ने हो रही है वार। हाँ, तू जा। डट जा खुशी, मैं भी चालूंगी। हाँ, डट जा, जा तू। अर सीधी जाके सीधी आइए। पढ़ा रखी सै, एक तो देख के पहनावा पहरे, कड़ै जागी, कड़ै चढ़ेगी ये पहर के? भाभी, लत्ते तो पहरे हैं। दिखे मतलब है तो ढंगे। खूसड़ा हाथ में, जींस गाड के चाल पड़ी। भांडे मांज ले, पड़े कौन मांजेगा? देखी ने, शर्म लिहाज तो है कोनी, करके ये लाल होठ और गाड के जींस चाल पड़ी, धंधा कौन करेगा यो? तावली तावली कर ले, ना देख लिए। करूँ भाभी। सारा काम पड़्या सै। बण ठण के लिकड़ ली, पढ़ेगी या करेगी एलएलबी। तो धंधा लखण सीख ले किमे, ना आगे भी गाल खाओगी हमने। आज तो जिसी छाती सीली करी बेरा सै। घूरी ने अच्छा दूंगी इनके। पाणी गरम करूं, इतने भांडे मंज जाणे चाहिए और फिर मारणा पोछा। बाबू तो के मर गया, भाभी ने तो जमा नौकरानी पागी, पढ़ाई भी छुटवा दी मेरी तो। आज तो भाई तो बतानी ही पड़ेगी। ए टसिया, भाई जागी, करे भी की काम ने? मांजूं भाभी। आरजू, के बात, आज कॉलेज में कोनी गई? रो क्यां सै? किमे ना भाई। कॉलेज में क्यां तै कोनी गई? न्यूए ना गई। न्यूए? के बात, पढ़ाई पूरी हो ली के? ना भाई। तो? बस न्यूए कोनी गई। छोड़ दिया मन्ने कॉलेज। छोड़ दिया? क्यां ताईं? न्यूए छोड़ दिया भाई। तो तेरी फीस मैं देण लाग रहा, तन्ने पढ़ाण लाग रहा, के दिक्कत है, क्यों छोड़ तू स्कूल ने? बाबू मर गया, न्यू कहोगी, बाबू मर गया, छोरी पढ़ाण के बे नाट गया। किमे बात कोनी भाई, रहण दे। मतलब के सै? समझ में कोनी आई, छोरी बतावै भी कोनी सारी बात। मैं घोटी बैठी सारी बात। या तो किमे नहीं परेशान करे इसने। हैं? चल उससे पूछांगे, वा बतावेगी। सारे लिकड़े सील मान के रात ने भीतर कोनी गेरे, रो की सोई थी। मखा ए भीतर गेर दिए लिकड़्यां ने। बता इब, क्यां ताता पाणी करूँ, यो ना तो भांडे को मांजेंगे ना। एक बार के तो मंजवा दिए थे, दूसरी बार के कौन मांजेगा? किस गेल बात करण लाग रही है एकली? लिकड़्यां गेल, चूल्हे गेल, डेगची गेल, तम बताओ। आरजू कॉलेज में क्यां तै कोनी गई आज, के बात होगी? बात क्या होती, न्यूए कोनी गई। रोण लाग रही हो, किमे कह तो नहीं दिया तन्ने? मैं क्या कहूँ थी? अरे तमने इतनी भली लाग के मेरा कहे तो रोण बैठ जाएगी। मैं दो कहूँगी तो चार सुणा दे उल्टी। ठीक है। वा तो नू रोवै सै, मैंने पूछी थी तड़के ही, कॉलेज में कोन जाती? बोले, आसंग कोनी। मैं कहा, आसंग तो तेरी ठीक लागे सै, क्यां तै कोन जांदी? माँ की याद आ रही बतावै थी। मैंने तो बड़ी समझाई, मैं कहा, के हो गया? इब जो धरती पै आई वो जा भी गई, इसे बालक कोनी हम, तड़कै ब्याह ठा देंगे, अपने घर की हो जाएगी, भूल जाएगी सब। पर मानदी कोनी मेरी तो, एक जोटा समझाई, रोवै सै तड़के की, टेसुए बहाण लाग रही सै। बता इब मैं के करूँ? बुलाने की कोशिश कर उसने। मैंने तो बहुत कर ली, पर सुणे तो। सुणत के थी, न्यू टाबर सै, ऐसे तैसे तो भूली पड़ जाएगी। ले, ये भूली गेरनी पड़ेगी। ये जानिया तो चल्या गया, आप ही गेल थोड़ी जा सकां सां। हाँ, कोन जा सकां। अच्छा, वो कृष्ण मिल्या था इस आला, बलवान आला भाई। अच्छा। वो रिश्ते की बात कही थी मन्नै, भाई को बालक हो ना। हाँ, हाँ। तो म्हारा अर्जु खातर देखिए। देखिए के, न्यू कह करवा दे। हाँ, खुशी सै बालक। हाँ। या थोड़ी और पढ़ लेगी। अर या स्याणी होगी। स्याणा, बावली बात नहीं करया करे, आई समझ में? देख, मैं तो बाजी भाभी, चाहे मैं कितनी अच्छे सिखा लियो, अर तड़कै छो में बोल पड़ी नै, लुगाई न्यू कहेंगी सुहांदी कोनी, आई समझ में? तड़कै बाहर भीतर जागी, लोग भड़कांदे बाहर, अर बरगलांदे तो कती बाहर कोन लावैं, न्यू बेरा सै, माँ थी कोनी, बाप भी गया। गल में है ना सांप लटकाणा हो सै, बिन माँ बाप की छोरी राखणी। अर डसण में घेटी में बहुत फर्क हो सै। वो इंच भर का फर्क खत्म ना करे, जितनी तावळ हो नै कर दे ब्याह। सारी चीज टेम से सुथरी लाग्या करे। ठीक। अर वो सही टेम आ रहा सै। पढ़ानी होगी तो आगले पढ़ा लेंगे। हाँ। दो चार दिन, जितने दिन रहेगी, मैं घर बार का काम सिखा दूंगी। रुपया जुगाड़ भी तो कोनी, एकदम रुपये भी कोनी बने। हद हो गया, छोरी का ब्याह खातर कितने तो लोन उठ ज्या सैं। तू भी क्या न खाया, कर ले इन्ने इन्ने ते। अरे जरूरी थोड़ी सै ताम झाम करणा, काल अपने बुड्ढा में ताम झाम करांगे। हाँ, ठीक। आरजू के रिश्ते खातर आई थी वो ताई, प्रदीप आली माँ। अच्छा, के कहती? वा न्यू कहती, छोरा तो दूज पर फौज में लाग रहा है, एक महीना होया था ब्याह ने, और वा कैंसर होके मर गई। फौज में लाग रहा सै, फौजी मुंह ओड़ पाड़ेगा, आई समझ में? कितना देगा, घर पाड़ के देगा? मुंह पाड़ने वाली कोई बात कोनी, सीधी न्यू कह गई है। अगर तू गाम में तेरी बेइज्जती महसूस समझदा हो ना, तो 10 आदमियां ने बुला लिए, हाँ। ना तो गोद में ले जाएंगे आके, बस। अच्छा, हाँ। किमे मांग कोनी? किमे मांग कोनी। ठीक सै, बाकी मन्नै है नी सरकारी नौकरी आला विश्वास कोनी। गाड़ी मांग दे, बाहर नहीं लगांदे, ये जीप पै धरी रह गाड़ी। ना, न्यू तो ताई की चाल, अच्छी बात करे। कई मेरे रिश्ते करवा रखे उसने। अच्छा। और मेरे तो समझ में सही आवै या बात। अगर यो काम हो गया ना, नून लागे ने फटकड़ी, काम बन जाएगा अपना। सही सै फिर तो। उड़ा दे चुन्नी। और के? देखी जाएगी लोग किमे कहैं, उन्हें जवाब देंगे। छोड़ दे ने लोगां ने। वो बात है, चार मुंह आठ बात है। लोगां के कहना? म्हारा घर म्हारे तै चालेगा, लोगां तै ना। ठीक सै, फिर मैं कह दूँ ना फोन करके। हाँ, कह दे। और प्रदीप वाला नंबर बात कर लूँ, ठीक सै ना? हाँ, और सुणे। हाँ। मैं कहा, ब्याह की तारीख ना लंबी चौड़ी धरण की जरूरत ना सै। ठीक सै। हाँ, करवा दे, काम बिठवा दे। ठीक सै। या तो सोने पर सुहागा वाली बात होगी। सही रहा, बुड्ढा सही टाइम पर टपक गया। ना ही तीसरी तिलन जरूर बना दे। सही सै। एक देख, मैं अच्छा तर खंडवाऊंगी इसमें। अच्छा, ब्याह आ गया इब तो, न्यू बता, मेरी बेबे किसी ड्रेस लेके आऊं? जिसी आरजू की लाओ ना, उसी मेरी लगी। उस आरजू की ड्रेस ले आऊंगी के मैं? मैं नहीं लेंदी। मैं मेरे ब्याह में भारी भारी सूट घाले थे, एक भी पहरण में ना आंदा, वही लपेट दूंगी। कौन सा आड़ा पर थाला इसका सजा धजा हो सै, गोद में देणी सै। तू अपनी बता, सुथरी लागनी चाहिए सारे। हांसी जागी जब देखो। ठीक सै, मैं आप देख लूंगी तेरे खातर किसी ड्रेस लेणी सै। पढ़ाई किसी चल रही है? हाय शालू। तो बढ़िया चल रही। हाँ ताई, आजा, राम राम। राम राम बेटे, राम राम। आ गई बेटे। और के बतलाण लाग रहे सो दोनों भाण, राजी हो रही सो किमी? हाँ ताई, राजी की बात सै, ब्याह नहीं आ रहा हमारे। ब्याह? और? किसका ब्याह आ गया? आरजू का। आरजू का ब्याह सै? तने कही तो थी, लपटवा दी, मैं के कम सूं? हाँ, कड़े करया रिश्ता, के करे छोरा? छोरा तो फौज में सै। फौज में आरजू खातर है? ओड मुंह ना पाड़े, दूज बर बताओ था, और लागदा भी किमें नहीं, गोद में ले जाएगा। बावड़ी है सै तू भी। क्यों है ताई? फौजी छोरा का ब्याह होगी उसने, गोबर ढंग तै गेरना कोनी आंदा। तेरा दिमाग सरक रह्या सै के? ए ताई, थारे बेटे ने कही सै, वा ताई लेके आई सै, के नाम सै, प्रदीप वाली माँ, रिश्ता। माया? हाँ, माया। ए बेबे, माया तो लुगाई सै बढ़िया, रिश्ते तो बहुत बढ़िया बताया करे या। अच्छा? हाँ, अरे ईमानदार बढ़िया सै, इसने किमे ना किसे गुट्ठी पहरनी। फिर तू इसी बावली क्यों हो रही सै? फौजी छोरा लग गया लुग गया सै, उसका तेरी बेबे ने क्यों नहीं ब्याह हुआ? बावली, अर उसने किसे जमींदार कै ब्याह ना हांडेगी, खेतां में रेत मरोड़दी। तो पढ़ाऊं सूं मैं इबे। पढ़ाओ सै जिब्बे तो, अर फौजी तो आगे भी पढ़ा लेगा, उसने पढ़ाई लिखाई के बारे में सारा ज्ञान हो सै। अर किसे इस जमींदार कै गेर खुड्डां मरोड़दी हांडै वा, इसी फूल वर्गी छोरी सै, या करेगी ऐश? एक बात बता तो दी तन्नै ताई। उसने छोड़ के इन्नै ना ब्याह है, तो जाण दे नी थारे बेटे ने, उसका रिश्ता क्यूकर तुड़वाऊंगी मैं? तू तो घणी भोली रहगी बेटी, इसी भोली भी ना सै तू, पर तू घणी बण भी रही सै। मेरी बात सुण, इस टींगरी नै आरजू नै ब्याह में खर्चा लगाओगी, इतना पढ़ाई में लगा सै, कि कर दे ना तू नक्की काम बावली। क्यूकर कर दूं ताई, फंसवाओगी तू मन्नै, जेल बिठाण के काम ना करे। जेल में किमे ना बैठे, किमे ना किमे इसा ब्लेम लगा दे उसकै, अक उसकै समझ में नहीं आवै, रोटी टींगरी का सांस ना हो टींगरी नै, तन्नै जवाब भी ना देण पावै। अर किमे ना किमे इसा तरीका तै उसनै दे उड़ा, अर छोरी ब्याह दे फौजी कै। आगी समझ में? अर राजेश कड़ै जा रहा है? वो तो खेत में जा रहा है। वो तो खेत में रोंदा हाली जा सै, उसनै किमे काम तो सै कोनी, हैं? जब खेत तै खाली हो जा, तो वो डोले जाके बैठ के टाइम पास कर ले सै। अर जब तेरे दिमाग मांदी हो ना, तो बहुत अच्छी बात, वे बेर ना आवे, तो तेरी मर्जी सै। मेरे तो के घर तै खर्चा लागेगा, घर तो तेरा ही तै खर्चा लागेगा। देख ले तेरा ब्योंत। तो ठीक कह सै ताई तू। अर देखे, या छोरी तो नए नए क्वार्टर में रहेगी, तेरी बाण, तेरी सीळी छापी रहेगी, हैं? अर कोई तो गैल रखेगा ना, तो देख जगह जगह की नई नई चीज दिखा के ले आओगा। अर उसनै पूरे ना बड़ा बेरा सै। ठीक सै ताई, मैं देखूं सूं के हो। देखा कोनी, सोच ली ठंडा दिमाग तै तू, तेरे दिमाग में आ जाएगी। मैं तो जाणी या छोरी मौज मारे, तेरा आई सै, तेरे पढ़ाई सै, तेरा आसान भी मानेगी। चाह बनाऊं? ना बेबे, चाह कोनी पींदी, मैं तो कई बार पी आई, आज रोशनी का पी के आई। हाँ, तड़के का दौरा पे लिकड़ रही सै आज। और मैं राजी को लागे करना। तन्ने बोले सै के ताई वो छोरा? और म्हारा छोरा मारदा होगा रुक्का, कई बार। गेल गेले करी लिया कैसे? जाऊं सूं बेबे। बेबे, बात तो सही तरीका का गई। अच्छा, तू न्यू बता, तू तो राजी सै ने? हाँ, मैं तो खूब बढ़िया राजी बेबे, जो जी मानो वो कर तू, मैं तेरे साथ हूँ। साथ सै ने? बस तो तू इब देखती जा। पहले तो इसने ठिकाणा लगा द्यां, आज तो तेरा जीजा भी कोनी और रात ने पाणी का वार सै। हाँ। चल। चल। ना मैं अब करवाऊंगी परथाला। इसका हाथ पकड़ा, हाथ पकड़। पकड़ ले। सही काम हो गया। रात ने तेरा जीजा तो आवे कोनी, ठीक सै। अर एक काम करांगे, इब तो बाहर लिकड़ना ठीक कोनी, तड़कला उसे है ना, पहले पहर में ही 3:30-4 बजे इसने दाब आवांगे। रातों रात किसी ने खबर ही कोनी होगी, होया के। बड़ा नाक में दम करा इसने। घणा तो रख्या था। जीजा की आवाज सुनी तो। कड़ै बड़ री तामी? हाँ। उरे के करो? कुछ ना जीजा, बैठे थे। बैठ जा। अच्छा, बैठे थे के? अच्छा। पाणी का वार नहीं था आज? अरे पाणी का वार तो था, वो दीपक ने न्यू बोला, हम म्हारा डेढ़ पड़वा रह रहा, हम भर लेवां, पाछे लगा ली तू, फिर मैंने तड़का लगा लेंगे। अच्छा। हाँ, थाम भर लो भाई आज। जी, फिर मैं आ गया। रोटी पानी? रोटी पानी खा लेंदे रसोई में। रोटी पानी? हाँ। रोटी पानी कोनी, भूख जी कोनी कर रहा हूँ, जी सा दुखी हो रहा है, मन सा पकड़ा जाना लग रहा हूँ। अच्छा। आरजू कित ताता है? पानी कर दूं, नहांदे हो तो? हैं? ताता पानी कर दूं, नहांदे हो तो? ना, ठंड में आए हो। ना, कोनी नहांदा। आरजू कित है? आरजू? वा तो माया ताई कै जा रही है। अच्छा, माया, माया के हाथ आज किस तरह भेज दी? अरे भेजी कोनी। तो? उनकी बहू है ना, गाम जा रही है, तो एकली थी बूढ़ी घर में, तो न्यू लिया छोरी मेरे धोरै सो जाएगी। अच्छा। हाँ। चलो ले, ठीक सै, कोई ना भाई, बेचारी एकली, उसने भी सहारा चाहिए। ठीक, मैं किमे चाह पानी बना ल्याऊँ फिर। हैं? चाह पानी बना ल्याऊँ। चाह तामी पियो तो बना लो, मैं तो सोऊंगा थोड़ी देर, दे दो पारी। अच्छा, सो जा, सो जा। भाई, भाई, भाई रे, भाई। सुत्ती पड़ी छोरी भी खामखां सपने में आवै बार बार में। आज ही परसों आई है बावली। भाई रे, भाई खड़ा हो ले नै। भाई। आरजू? सो जा बेबे। भाई रे। भाई। बोल। हाँ भाई, मैं तो तेरे पेट पर बैठ के खेल्या करती, आज तू मेरे ऊपर सुत्या है। भाई, खड़ा हो ले नै। ऊपर सुत्या हूँ? आरजू, कित सै तू? बावला हो गया मैं भी बेबे के प्यार में। भाई रे, भाई खड़ा हो ले रे। देख तेरी बेबे रोवै भाई। मेरी भाई बेबे? खड़ा हो ले रे। आरजू, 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 मेरे तो आरजू, आरजू, ये क्या हो गया बेबे तेरे? आरजू, लाडो बोल एक बार, ये बोल एक बार, लाडो बोल रे, ये लाडो क्या हो गया तेरे? आरजू रे कुकर। हैं? आरजू, देख ना क्या हो गया इसके? आरजू, बोली बेबे। उरे कुकर आ गई? लाडो बोल ले। आरजू। क्या बात होगी? मन्ने के बेरा? आरजू, ए आरजू। आरजू। ए, तो ताई के गई थी। आरजू, ए आरजू। ताई के गई थी। आरजू। तू झूठ बोली तने मेरे आगे। मैं क्या झूठ बोली? और तू कहने लग रही, बोले, माँ आरजू के जा रही है। मन्ने के बेरा? अरे ये तला मार के घेर रखी तन्ने। मन्ने ना मारी है। तो किसने मारी है? मन्ने कोन बेरा। तो आज तू मेरे में बेकी में कोनी आके सच्ची बता दे, नहीं मैं तन्ने जान तै मार दूंगा। मन्ने ना मारी। तू बता दे खुशी, नहीं मैं कुआड़ी में थारे दोनों उठा दूंगा। मेरी बेबे का हाथ नहीं लगा देगा। बता, बता मेरी बेबे किसने मारी? क्या करा मेरी बेबे के साथ? मम्मी, इनके मैं कोन करा ना, मेरा कित मर का। सच्ची बता दे, बिठा दूंगा तेरे। बता, बता दे, तावली, तावली बता दे। अरे बता दे, बता दे तू, बता। खुशी, खुशी, तू है, बता दे। खुशी, बता दे कि मेरे बेबे क्या करा था मैंने। थारे हाथ जोड़ी, थारे पाँव पकड़ लूंगा। मन्ने बता दे, बता दो। न्यू कोनी बताऊं तो भी डट जा। क्या करे है? छोड़ फोन। ब्रो। क्या करे सै नू? फोन छोड़। एक बार दे दे। क्या करेगा? एक बार दे दे। कोनी मैं। लाडो, एक बार बोल ले बेबे। ए बोल, एक बार तेरे भाई ने बता दे तेरे के क्या होया है। बता दे बेबे। एक बार बोल के बता दे, के कराई ने तेरे के। मेरी सच बता दे, नहीं जान तै मार दूंगा। तन्ने मारी मेरी बेबे, हैं? तन्ने मारी? अरे के तेरा आगे का खाती वा? के लिया थारे को, हैं? के कर दिया था मेरी बेबे तेरा? के करा इसने? क्यों मारी तन्ने मेरी बेबे? तन्ने हमेशा अपनी बाहर खातर सोची। कदे नू देख्या तेरा भी परिवार है। तेरे बापू ने तो अपनी बाहर खातर सोची। क्या कर दिया और मैं? अरे तू कम से कम एक बार तो कह के देख कर मेरे कानी, एक बार तो कवर, तन्ने के चाहिए था? तन्ने के काट लिया इसने मार के? न्यू बता दे, के मिल गया? एक बार बता दे, तन्ने क्यों मारी मेरी बेबे? तन्ने क्यों मारी? और क्या करती तो? मन्ने भी मार दे, फिर चोरी हो रही है तो इस घर में, और रह ली आराम से। हैं? कम से कम एक बार तो फोन दे, फोन दे दे एक बार। क्या करेगा? मैं तेरे घर फोन करूंगा, एक बार दे दे। तेरी करतूत बताऊंगा उन्हें। ना, मत करा, फोन ना करिए। मैं मेला ले आऊं उठा के। हाथ जोड़ूं थारे आगे, म्हारे घरां फोन ना करे। मेरा हाथ जोड़, तेरे पाँव पकड़ूं, मन्ने कोनी। गलती होगी मेरे पे। हेलो। हाँ, पुलिस। गलती होगी मेरे पे। कोनी सुनती मैं। हेलो। हाँ, पुलिस। हाँ जी। हाँ, मैं राजेश बोल रहा हूँ जी, मानेरू ते। हाँ जी। हाँ, एक बार आप है ना घर आ जाओ जी, मेरी बेबे का कत्ल हो गया जी। ये सारा सौदा का दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा, ये बताओ भी थाम। मेरे अपने घर की बेइज्जती होगी, मैंने जेल भेजा। बेइज्जती होगी? गलती होगी मेरे पे। तेरे में गलती होगी? अरे तेरी गलती ते मेरी भाण उल्टी आ जाएगी, उल्टी आ जाएगी मेरी भाण। अगर तेरी भाण ना मारूं मैं, तो तेरे दिल पे के बीतेगी? मैं अपने कुर्बान दी होगी, तो मेरे माफ कर दे। मैं तो माफ कोनी कर सकता। भाई राजेश। हाँ जनाब। किसने करया यो? इनते पूछो जी, ये दोनों बैठे, ये गुनाहगार। ओए, रोवे के है बे? गलती होगी जनाब म्हारे पे। गलती होगी? अरे यार, और छोरी मार दी तुमने, गलती होगी? आ जाओ, चलो तुम थाना में, देखूंगा थारी गलती मैं। मेरी भाण ने तो ना भेजे कम से कम, मेरी गलती थी। ये दोनों शरीक। वो भी के मेरी भाण ना थी। आ जाओ, दोनों आ जाओ तुम। यो माफ कर दे, कुछ फर्क कोनी। कानून माफ ना करे तुमने। चल, आगो। चल, तू भी गलत है। अरे, और छोरी मार दी, तुम्हें शर्म आई? चल, हट। देख मेरा हंसदा खेलदा घर, हर एक लुगाई की सोच ने किस तरह बर्बाद कर दी। पहला मेरा बाबू मारे, अरे मेरी भाण मार दी। भगवान, कितनी सुणदा गिणदा हो ना, तो ये दोनों भाण कीड़े पड़ के मरे बस, जित मेरी भाण की आत्मा ने शांति मिले, जित शांति।